आवत जी। का होगे, का होगे हो? तुमन ला का कुछु के सुध बुध हवय? कइसे ते ए साले डौकी बउरा गे हे का रे? का चीज के मोला सुध बुध रही वो? नहीं, हाँ। तिहार बार के पावन आए हवय, त घर म पूजा उजा करा लेतेन कहिथंव, त मोर दाई मन ह, दाई ददा मन तो नहीं आ सकय। सियान सामरथ होगे, हाँ, सास ससुर हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त मोर बहिनी ले कन जाके ला लेते कहिथंव, घर के काम बूता म थोड़ा बहुत मदद ल करतिस कहिथंव। वो का हे, थोड़ा जुड़ाती खून आ गे हे ना, हाँ। जुड़ाती खून होगे सियान सामरथ असन। रात दिन खेती किसानी ल कमात रहिथों, महूँ ह कमई में गोड़ हाथ ह दंदर जथे, त नी जा सकों, त वो छोटे वाले ला भेज देतेन त का होतिस? हाँ, ले, कुछु नहीं होय जी, फेर मोर बहिनी ला हाँ। लाए बर भेज देबे। फेर उंखर तो पटय नहीं त जी। आय? उंखर तो पटय नहीं त। अरे त का होगे तो? एक घाव जाके देखन तो दे, आही तभो ठीक हे, नहीं आही तभो ठीक हे। नहीं चाही ना, त मैं तो बइठे हंव तोर डौका रे। हाँ, ये ठीक हे तब। ए, कहाँ रे? गोंदू? हाँ, हाँ भैया। अरे सुन ना रे। हाँ। ए, तिही बता दे ना। सुन ना बाबू, हाँ। मोर बहिनी ला जाके ला लेते मोर मइके। ए, सुन ना बाबूजी, वो भाव खाथे बिकट, तो फेर तैं ह मोला भेजत हस तैं ह। एक घाव जाके देख ले बाबू, ला ले ना। भैया, तहीं बता ना का, भौजी ल का। अरे रा, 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 मैं फोन वो बैठ गए रहता। ए, रा, रा, फोन लगा ले। फोन लगा भैया। 61 62 63 64 78 76 420। हेलो, हेलो, हाँ साली, सुन ना भोकवी, तोर जीजा बोलत रे, तोर जीजा, जीजा। हाँ, त सुन ना, त हमर घर पूजा के कार्यक्रम रखे गे हे, त लाए बर तो मैं तोला नहीं जा सकों, हमर यहाँ छोटे वाले ल भेजत हों। आय? का होगे? ते आ जाबे का? ले, ले, चल, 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 ठीक हे। ले त, ले काली पहुँच आय। हाव, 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 हाव। ले, चलो घंटन। आत हों किहिस काली जो, आत हों किहिस। हाँ, ले बने। का की मैं जहाँ? नहीं, नहीं लगे, नहीं लगे। बाबू, मैं जावत हों। नहीं लगे ना? आवत हों किहिस। चल, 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 चलो घर में चलो, चलो। ले, चल, बैठो, बैठो, बैठो। भैया ला। वो? का किहिस? ओ, आत हों किहिस काली। अब मैं मत जहाँ। नहीं लगे, जाए नहीं लगे, आवत हे। भैया, भौजी, का होगा? और सेटिंग कर देना, मना देना, वो काय पीठ होगे कहत कहत हो। ते अपन मैं नहीं, मया करथस का? नहीं रह सका ओखर बिना वो। देख, आवन दे बाबू। तो भैया सुन ना। ओए। मैं दाढ़ी ला बनवा लूंगा। हाँ। एकदम पुष्पा बनहूँ भैया, देखबे माँ कसम जहर। ऐसे का? हाँ। हाँ। ये कर दही? अबे तक। भौजी सुन ना। हाँ, बना दे। बना देबे भौजी। तोरे चुपा रे वो, तोरे चुपा रे वो। चिंता झन कर बाबू, मैं पूरा जुगाड़ लगा। हाँ, एक तो गुस्सियाए हो, रोपे के जाना था, घर में लाए ना, देखबे ना तोर भैया संग हमन कैसे कैसे योजना बनाबो। हाँ, हाँ। तभे मैं कहा तो देख लेबे भौजी थोड़ा। अब महू काम बुता म काय बाबू, मोरो कनिहा कुहर पिराए धर लेथे, तब महू ला ओकरे से दिन कहा था मैं यार, ओकरे से दिन कहा था। आज है तोर बुता कम हो जाए वो। हाँ, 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 हाँ? हाँ। ताकि हमन दोनों झन ये। 8 बजे नहीं, 9 बजे सो के उठबो। भैया। हो जाई, हो जाई। हाँ। टेंशन भर मत ले। हाँ। चल, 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 पानी वानी दे भाई। महू जा रहा हूँ। जा, साफ सफाई हो का, जा। ऐसे चिकन चिकन हो गया। हाँ, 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 हाँ। ले चल, ठीक है। भैया, भौजी। अरे, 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 अच्छा दिखा ना। का गजब के दिखत हे जी। अरे, अरे, एकदम स्मार्ट दिखत हस। अब ना भैया। हाँ, हाँ। अब ना। हाँ। तोर साली है ना। हाँ। जहर हो जाए अब। हाँ। अब एकदम पुष्पा उष्पा सब बन जाओ भैया, ओखर बर तो। अरे मत पूछ, सुन ना रे। हाँ। ते ना, ये गेटअप ला एकन चेंज कर ले रे, अउ कैसे करना फिर? साड़ी वाड़ी पहिन ले, तहन बाकी काम ला तोर भौजी निपटा ली। बस सोचे नहीं रहे बाबू, ते अतना दिखबे कहिके सही में। मोर बहिनी ते एकदम गदगद आ जाही। सुन ना, एकन ते साड़ी भर ला पहिन ले, बाकी काम ला तोर भैया भौजी निपटा लेबो ना। दादा, मैं वैसे ना नहीं करे, अरे, हाँ, बोला, वैसे ना। एक घाव करके देख। हम तो कहे रहे ना। हाँ। चिकन मौजे देख, तू चिकन हो के आ जाऊँ का है? तो हम तो तोला कहे रहे बाबू, हम तोर बनाओ, कल बनाबो कहिके दोनों जन। हाँ। तो अब जैसे बनाना तैसे कर ले। कर ले तो हम पहले पड़ी का? हाँ, पहले ना। चल, चल, चल। जा तो, जा तो। जा। अरे, चल, चल, चल। दीदी, ए भाटो। अरे। दीदी, आ गे बहिनी। हाँ, वो मोर बहिनी, कतका दिन बाद आए हो, खुश रह बहिनी, खुश रह। खुश रह, ये तो। कैसे कहूँ रपोटथस जी? नहीं, साली ना। तो सारी है तो कैसे मर चिपके ले रे? तो जो बीच बीच कतका लड़थन भाटो ला। नहीं बहिनी, तोला कोनो मत छुआ के क्यों? सुन ना, सुन ना। काय? अब साली तो आगे हे। हाँ। त कहीं कुछ चिकन उकन हाँ जी, कहीं, हाँ जी, हाँ। है ना? पहली बार गाली है कि नहीं? अरे रुक ना, बैठाबो ना, साग वाला मैं खाबो रे, गद गद। ये मारो ढकेल दे भाई, कैसे? काबर बोले तो ते मार पोटारे। मैं आगू में खड़े हूँ, तब बोले। साली तो आगे हे, त कहीं चिकन उकन, कहीं पूड़ी भजिया, कहीं कुछ गरमे गरम पापड़ वापड़ निकाल देते ते। सुन ना, ओए। एक कनी किराना दुकान जाते। हाँ। अउ पापड़ ला लेते, लिज्जत पापड़ ला लेते, लिज्जत। कंपनी वाले पापड़। हाँ जी। तोर बहिनी लन फन कंपनी वाले नहीं खवान। हाँ, हाँ। तो बहिनी ना पूरा एकदम स्पेशल स्पेशल खाथे। हाँ। अउ थोड़ा भुर्जी भी बना देबे, हाँ। काबर अंडा ज्यादा लेथे ना। चल, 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 चल बहिनी, चल। चल, चल, चल भीतर में चल। ए, सुन तो। ए, निकिता। काय भाटो? सुन ना। हाँ? ओ, का है ना, मोरो बहिनी हा आने वाला है। तोरो बहिनी आने वाला है? हाँ। ये तो ननद हाँ, हाँ, ननद आवत है। दोनों समधी बाहर समधी में मिल पढ़त रही ना, तिहाँ ले आवत हे। हाँ, हाँ। 10 साल बाद आ रही। अरे, आई के, चल, चल, घर में ले, घर में ले। पाँव परत हँव ननी। खुश रह। जय जोहार समधी। हाथ मिला ले सबके साथ। चलो, घर में चलो। चलो, चल, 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 चलो, घर में चलो। सुन ना जी। ओए। देख। हाँ। देवर बाबू के एक ठा पलंग। तो शरीर में कैसे पोठ पोठ लगथे हो? ओती कॉलेज कोती पढ़थँव, ओती बर जिम सिम करथँव मैं, देखत हस? ये दे, जिम में जाथँव त। ए, काय कहत रे? मैं हा ये कहत रहे हँव जी। हाँ। मोर देवर बाबू के पलंग हा, एक ठा हवय। हाँ। अउ एक ठा पलंग हमार मन के हवय। हाँ। अउ मोर बहिनी तक आगे हवय। हाँ, हाँ। त मैं कहत रहे हँव, हाँ। उमन दुनों समधी सो जातिन। हाँ। अब हमू मन दुनों झन सो जातेन जी। त चल ना, त बतला देना, त ले दुनों समधी बता दे, बता दे तोर बहिनी बता। सुन ना बहिनी, हाँ। अउ सुन मोर ननद बाई, तुमन हा एके संग म सो जाओ, एके ठा पलंग, ठंडा के दिन हे, हाँ, हाँ। कुछु नहीं हुआ, दुनों समधी एक साथ म सो जाओ, हाँ, ठीक हे? हाँ, ले अउ मैं तोर जीजा संग सोहूँ बहिनी। हाँ, ले जाओ, ठीक हे? ले जाओ, तुमन जाओ, पिता। हाँ, ले जाओ, तुमन सोहो, ओ धुआं हवा पलंग हे, जाओ। चल ना जल्दी ते वो रूम में ते। जल्दी तोला ते एकदम लकर लकर रहिथे। तो सुन ना। हाँ? काकी भौजी मन ह कहे हवय कि एके संग सुखा के के। अउ सुन ना, कुछु कहीं गड़बड़ सड़बड़ होही त मोला मत कहिबे भाई। का होही नी होरी, तहूँ टूरी, महूँ टूरी। त मैं नहीं जानों भाई, त देख लेबे, कुछु कहीं गड़बड़ हो जाही त फेर। अले ओ टूरी हो गई, सन सन गोठियाथस तैं, कोन बक्स पेपर सुतबे के ओ पार? मैं दे पार सुतहूँ मैं। हाँ, ले मैं सुतत हँव। हे भगवान, मैं का कर डालेंव? ओ मोला टूरी अउ कहि के टूरा मोला लगा के सूत गे। मैं कोनो ल मुंह दिखाए के लायक नहीं रह गेंव। हमर दीदी भाटो मन घलो मोला छल करिस हे। का हो गे वो? का हो गे? अरे, का हो गे निखिल? का हो गे? का हो गे? का हो गे? अरे चुप, चुप, चुप। का हो गे? चुप। हाँ? का हो गे? अरे का हो गे? कोई मार दिस? का हो गे? का हो गे? का हो गे? का? बता दे, बहिनी ल बता दे तोर बहिनी। तैं एक बात बता दीदी, तैं कहे रहे हो मोर ननद हरे हो तो ननद नो हे ना? तैं मोला झूठ कहे रहे। अब कैसे करबे? ये सब खेल हा तोर दीदी। चुप न थोकन, हम शांत रह ना। शांत रह, चुपचाप रह। तोला बतावत हन बहिनी। ए जी, तहीं बता ना जी। अब मैं बतात हूँ। मोर बर कुछ ये सब खेल ल ना, मैं तोर भाटो, अउ ये तोर बहिनी, हमर दोनों झन के इच्छा रहिस हे। हाँ। मैं स्वीकार करेच नहीं सकंव। सुन ना बहिनी। चाहे कुछ हो जाए। सुन ना बहिनी, मोर देवर हे ना, तोला अब्बड़ मया करथे वो। हाँ, अब्बड़ मोर भाई तो खूब मया करथे, मया करथे। हमन ऐसा नहीं करे रहे हम दोनों। अब जो, सुन ना, अब जो भी होगे, होगे, हाँ। घर के बात ह, घरे तक रहन दे। हाँ। बढ़िया तोहू मन जुग जोड़ी खाओ पियो, हाँ। हमू मन जुग जोड़ी खाबो, है ना, कहीं चीज के अड़चन नहीं पड़े। चुप, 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 चुप। अरे, हमन तो बैठे पगली। ए, कहाँ नहीं हस का रे भोंदू? हाँ भैया। ए भोंदू, चला। का हो भैया? नहीं, कुछ नहीं। हाँ। ले, चुप, चुप, चुप ना, चुप ना। काबर रोवत हे? ए, रोवत हे, रोवत हे। तिही बोल ना, तिही गोठिया ना। सुन ना पगली, तैं रो मत, मैं तोर कर बचपन के मया करत हूँ, बचपन के मया। अउ ये सब चीज ना भैया भौजी मन के कहे से करे हँव मैं, हाँ, अपन मन के नहीं करे, मैं तोला बहुत चाहत हूँ। त मोर हाथ धर के कहि कि तैं जिंदगी भर मोर संग देबे। जियत तक ले, जियत मरत ले तोर संग दुहूं हो। इतना मया करथंव तोला। अब तो मान जा। तो मान जा ये।